के कावर के दुकान बा सखी। मोरा सैया के कावर के दुकान बा सखी। मोरा राजा जी के कावर के दुकान बा सखी। जोरे कावर पलोटा इनाम बह सखी। 101 रुपया एक और दाम बा सखी। मोरा राजा जी के कावर के दुकान बा सखी। मोरा सैया के कावर के दुकान बा सखी। जोरे कावर पलोटा इनाम बह सखी। 101 रुपया एक और दाम बा सखी। मोरा राजा जी के कावर के दुकान बा सखी। राजा जी के दुकान बा सखी। मोरा राजा जी के मोरा राजा जी के कावर के दुकान बा सखी। चढ़ते सावन सैया बेचे लागे कावर हो। गेरुआ रंग के चुनरी लपेटी लगा दे खूबे झालर हो। रेशम के डोरी से बनावेले उसिका। गेरुआ रंग गमछी बेचेले और टीका। एकर धइले बनाम महाकाल बा सखी। मोरा सैया के कावर के दुकान बा सखी। मोरा राजा जी के कावर के दुकान बा सखी। जोरे कावर पलोटा इनाम बा सखी। 101 रुपया एक और दाम बा सखी। मोरा राजा जी के कावर के दुकान बा सखी। राजा जी के दुकान बा सखी। मोरा राजा जी के कावर के दुकान बा सखी। भंगिया धतूर सैया बेचेला ताजा हो। कावर में घंटी साथ मिले चिलम गाजा हो। डीजे निषाद अमित किनले हो बाटे। सनी अमरजीत देव घर जात बाटे। कोनो कमी न सबे समान बा सखी। मोरा राजा जी के कावर के दुकान बा सखी। मोरा सैया के कावर के दुकान बा सखी। जोरे कावर पलोटा इनाम बा सखी। 101 रुपया एक और दाम बा सखी। मोरा राजा जी के कावर के दुकान बा सखी। अम्बेडकर डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो, चंदौली हाट।